ए हम जाता नहीं ओझा लगे। ओझा लगे क्या करे जेबे रे? देखावे काची दिखावे रे? नाती मार बुझा तो जानते ना वो लेके पूछा तारा 2 साल तो बियाह भइला हो गइल आज तेरा देश के मुंह से पैदा ना भइल। बोलबो एडवांस मार लाठी के बाती तूर दे। ओझा गुनी से झाड़ फूक करवेला से लइका हो जाई जब ले भगवान ना दिहन। जाके खाना लियाओ। बैठो रहो भगवान भरोसे चियार के दांत मिलाई खाए के अनाज। आवा उन्हें से तब बताओ ताने। हमर नाम है लाल सिंह चड्ढा पेनहनी ना कबहू कच्चा। चला अभी तो कोनो ग्राहक ना आइल बुझाता आज के दिन खाली जाएगा। गुरुजी टेंशन मत ली कल से ज्यादा आज कमाई हुई। ज्यादा कमाई हुई। सखी तू कहाँ हो? का कहीं ये सखी 2 साल बियाह भइला हो गई आइले हमरा देश के मुंह से पैदा ना भइल। बड़ा तू मजाक करेलू देश से पैदा ना से लइका के मुंह। हां उहे ये सखी हम सुनले बानी कि बाबा लाल सिंह चड्ढा निमन देखेला। हाँ ये सखी बड़ा निमन देखेलन। यही हमरा दे दिन के लइका ना होत रहनु ते यही जी दूर रहत रहल तब जाके ओकरा लइका भई। दादा रे दादा हम मेजा दूरत ना रह हमार भतार अपने के बिखिया हो मारते मारते मुंगा दी। मुआ ना दुका दी चलो बाबा से भेंट करा दी लौंग ले ले बड़नू। हां लौंग तो लियाइल बनी चलो चलो। ओम नाम हो हमर लाल सिंह चड्ढा पेनहनी ना कबहू कच्चा। बोल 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 तोरा का भइल बा? काहे खाती आइल बारिस? बोल बोल। ए बाबा देखी ना हमार 2 साल बियाह भइला हो गइल बा लेकिन बाल बच्चा होके में अभी तो उनको फर्क नहीं के बुझा। जो से जोरक बुझाए लागी फरक पूरा तो रहे के पड़िए जा खरक। ना ये बाबा हम मेजा दूरत ना रहे हमार भतार अपने किसिया हो घर में घुसे ना दी। हम एमे कुछ नहीं कर सकत तू लइका ना होई काहे कि तू कोख मार लेले बाड़ी सो। ए बाबा कोरारी हमर कोख मोले बिया ओकर नाम बताई ओकरा मांग में अपना जिंदा भतार के नाम लिख दे। नाम नहीं की बता सकत ऐसे कि तोरा घर के अगल बगल के हिया। बाबा तो अब कोनो एक और उपाय बताई ना। ये के उपाय बा? आई तू को लड्डू ले कि मुहानी पर पूजा कर दिए आ जब घर चलिए तो फिर के मन पकिए ना बते समझिए एकरा विषय में। ठीक है बाबा। हां आ सुन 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 जातरी। हां जाता नहीं। तोरा का भइल बा के मुंह बना के बैठल बाड़ीस रे? बाबा हमार कपड़वा टन टन मारता। टन टन मारता। आ घुसू का ओम नाम हो लाल सिंह चड्ढा पेनहनी ना कबहू कच्चा। सुन तोर कपाल ठीक हो जाई निहुर गसी बात रे ले। ठीक बा बाबा। निहुर निहुर कौन नतिया के बेटा बाबा हरी? का भेल रे? आ गोली झाड़ फूक करवा के हां दे एगो अपने देह में करंट लागल बा मुंह खाली मत कराओ ना तो यही इज्जत के भुजा भूज दे।
रे सरवा ढोढू मत खोइए लड्डू। एकरा महतारी के शेर भर सतुआ पर तरकारी खाई, ई कोनो डाइन कइले हई। बैक साला डाइन न दुका कइले हई, हम तो ये लड्डू खाए। लागत है सरवा के लड्डू खइला के असर चढ़े लागल। ई सरवा का भूत धले लेबा जात निकरा घरे रे पेट पोछना तोरा भाई के भूत धले लेबा। तोरा भाई के भूत धले लेबा, जल्दी चल। का बोल रे? साला ते बार भाई के मारता रे। आज पंचायत बिटराई हिस्सा बटाई। साला भाई ना बावे कसाई। ए पेट पोछन काहे करतर दोगलाई? तोरा भाई के दे पा भूत धइले बा। कहां से चीनी के बड़ भाई इसको छोट भाई? चल केकरा के ओझा लेके दिखाओ तबे ठीक होई। ओझा लेके चल जाओ। दुनिया के सबसे नंबर 1 बाबा लाल सिंह चड्डा ले चलूं कर लगे। का भइल बा एकरा? बाबा देखी हमारे भाई का होल बा। हमार नाम है लाल सिंह चड्डा, पेनहनी ना कबहू कच्छा। तोरा भाई के लड्डू खइला से भूत धइले बा। बाबा रउआ ठीक कहतानी। खइला स तब एकरा भूत धइला स। छूटल ना लड्डू खाई तबे नु जाके ढोणी में समाई। बाबा ओकर नाम बताई कौन कौन धरल सी लड्डू में डाइन। सुन, ओकर नाम ना बताएम लेकिन चेहरा ओकर देखा देम। अभी हम दिखाओ तानी। ट्रिम रैंग जिनुन मान को मन बनाना छू। बाप रे बाप, ई तो बिनसेरिया बहियो। उ तो चाय पकौड़ी बेचेले। रे चल से तब 20 रुपया बके लगे। बाबा रउआ तो लिंगा के झारी। हाँ चलो चलो चला झाड़ा का शुरू करो। मारो। ओम भूतम भगमा भगंतम। ड्रिंक ड्रिंक काचा ओम मार भूतम चलो भगंतम। बिनसेरिया बरे ओ बिचरिया बो कहाँ गेले रे? अरे का रे साला तर मेरा डांस सिखले बिया तो कहीं लड्डू में का रख दी। रे साला हमार मेरा डांस ना हियो। बाबू अब के जचवा के आवत तनी सो तोरे मेरा के नाम आइलो। साचे हमार मौगी डांस सीख गइल बिया का कौन ठीक 2 दिन से ओझा लगे दौड़ती। केने बारिश रे निकल बे बाहर। का हो घोसरो डांस सिखले बारू तो लड्डू में का धर। घोसरो तू हमार नाक कटवा देलू। ओझा लगे जाके डांस भूली वाला गुण सिखता रू। हम डाई नगी कइले बाबा लाल सिंह चाटा कहनु कि तिनुआनी पर लड्डू धके पूजा कर देबू तबे तारा लइका होई ना तारा कोख मार लेले बाड़ी सो। अच्छा तो सब खेला बाबू के बाद चलो तो रे। चले। बाबा हमार भाई ठीक हो जाई। हाँ बबुआ तार भाई ठीक हो जाई लेकिन 2000 रुपया लग जाई। गुरुजी 1000 रुपया हमरो खातिर। चुप बुड़बक। 2000 रुपया लेबा चलो भरी चलो। रे चला तोर नाम का बारे? हमर नाम हो लाल सिंह चड्डा,
पेनहनी ना को बहु का अच्छा ऐसे विश्वास तो बोल खोल के दिखा दी का मारत मारत भगवान इनको खा जा मारा से